राम राम जी सारा ने, स्वागत है आप सभी का अपनी एक और नई व्लॉग वीडियो में। तो भाई किसे हो सारे, उम्मीद करां भगवान जी तै सारे ठीक ठाक होगे, ठीक ठाक होगे। और आज है भाई ग्यारस, तो ग्यारस माता के व्रत की हार्दिक शुभकामनाएं भाई। और दाणे लिया हाँ सूं, तो भाई मेरा आज व्रत ग्यारस का। और नहा ली हूँ भाई, सिर तो मन्नै श्याम नै धो लिया था, मैं ग्यारस नै धोया भी कोन करदे, आज बीरवार है भाई, बीरवार नै भी कोन धोया करै जुकर। तो श्याम नै सिर धो लिया था और इब मैं नहा के आई हूँ, और इब करूँगी, कहूँगी, सुनूँगी कहानी, कहानी सुनूँगी भाई मैं फोन में ही। और झाड़ू पोछा म्हारा हो गया, रोटी सब्जी रह रही है। रायता बना लिया? हैं? सही। सुबह में नाट्या था अक हाँ भरी थी? सुबह में नाट्या था अक हाँ भरी थी? हाँ भरी थी। और दही जमाई थी मन्नै कल, दही है, रायता बना लूँगी। और काम तो सारा बन गया था। और भाई आए तो वे भी थे, जुकर वा ताई गुजरी थी, उसके व्रत बोले थे दो, तो वे करने हैं। और फिर भाई मन्नै जुकर सवा महीना के भीतर तक नू मीठा माठा खाणा कोनी होंदा जुकर, पाणी पूणी का तो कुछ होंदा नी, मीठा माठा कोनी खाणा होंदा। तो फिर उड़ै चाह चू भी बनाओगे भाई, इस कारण मैं जा कोनी सकदी। और मैं करूँगी अपणा घरां ए। और इब भी भाई जाया करती तो मेरै दिक्कत बहुत होया करती, बस वो गई होड़ी हांडदी तो दिखी जाया करती, दिक्कत ज़्यादा हो जाए मेरे तो। और परसों तेरहमी हुई थी जुकर, तेरहमी आले दिन तो आए थे हम जुकर 11:30 बजे सी, इतना भूंडा सिर दुखै था, तो मैं कसूता काम हो रहा था। और रोटी तो चोखा मैं उस दिन पो गई थी सवेरे। और फिर आके कढ़ी काढ़ी बनाई, रोटी राटी खाई। और वे फिर बर्तन भी उस दिन तो श्याम नै मांजे 5 बजे, सारे रसोई के बर्तन बाहर चले गए थे, जूठे हो गए थे। और कल है, कल भी मेरे को सारा दिन नहीं उठा गया, जमा सारा दिन आंसू का भी नहीं बेरा मन्नै कोई घास फूस में। तो भाई दिक्कत हो जा मेरे को इसमें, बुरा भला की कोई बात कोनी, अगला भाई आई कोनी, नू कोनी, तो इसी कोई बात कोनी भाई। इस कारण मैं अपणा घरां ए सुनूंगी कहानी। आया तो था भाई छोरा बुलाण खातर, 9 बजे ही भेज दी सूं तेरी माँ नै, तो भाई मैं कोनी जा सकती भाई, अपणा घात भी देखणा पड़ै है, फिर दिक्कत ज़्यादा आवै। काम रह ले है मेरा तो, ना कोई और नू करणिया, भाई काम चल जाएगा। तो अपणा यो आला सामान मन्नै लिया है भाई, कहानी सुनूंगी मैं। बाकी कर तो नू ए लिया करै हैं, जुकर नहा के सूरज नै पाणी दे दे, तुलसी में तो दिया नहीं करते ग्यारस आले दिन। और मैं तो नू ए बस अपणा सिंपल सी कहानी सुन लूँगी और वे इसमें 10 रुपये और धर लूँगी। तो ये फिर कहा तो करै भाई बामण बूमणा का, कौन तो बामणा का जावै, आड़सी यो है जुकर गडरिया, गडरिया नै दे आऊँगी मैं तो यो भुगताना। ठीक है कि गडरिया कै दे आऊँगी। दे आइए। हाँ। क्या तो लागै है ना? 8 के लागै। और बामणा की जरूरी हो गया। और के खाणे हुए हैं, ये तो खा लेगी बेचारी, और ये बर्तन ही। मन्नै 10 रुपये चाहिए, 10 का रुपया खाली तो के कहानी सुनांगे। सुन, पाणी पूणी लिया रे पीण का थोड़ा सिड़ा सिड़ा। और सब तै पहले बोलो, बोलो जय ग्यास माता की जय। तो सुनो वे कहानी। एक गरीब परिवार था, उस परिवार में भाई चार पांच बालक और मियाँ बीबी सास ससुर। तो उनका भाई मुश्किल मुश्किल ए गुजारा चाल रहा था। वो आदमी था, वो खुली दिहाड़ी करै था बेचारा, कुहां खेतां में काम करया, किसे के भाई गाम में करया आया, और वा लुगाई बेचारी घर का काम करै, और थोड़ा बहुत भाई किते लोवै धोरै काम मिल जा, झाड़ू पोछा का, तो भाई वो कर ले। तो न्यू ए अपणे बालकां का भाई गुजारा कर रहे थे, मुश्किल मुश्किल, रोज खा लें, रोज कमा लें। तो एक दिन राम के इसे करणे हुए भाई, वो आदमी खेतां में भाई काम करण जा रहा था, तो उसका एकदम भाई बेरा नी के होया कि उसका लकवा मार गया। तो दुबली नै दो साढ़, गरीब नै भाई नू कहा करै हैं, गरीब नै तो भाई दो धक्के फालतू। तो बहुत मुश्किल होई भाई, पहले मुश्किल हो रही थी, मुश्किल मुश्किल गुजारा हो रहा था परिवार नै, और जब काम करण आला भाई ना रहवै तो फिर तो और भी घणी मुश्किल हो जा है। तो भाई बहुत दुख होया उस लुगाई नै, सारा भाई जिम्मेदारी उसके कंध्या पड़ गई, बालक छोटे, सास ससुर बूढ़े, और जो आदमी भाई काम करया करदा उसनै लकवा मार गया, उसनै भी भाई उस खातर चाहिए पीसे इलाज खातर। तो बेचारी नै अपणे उसके धोरै थोड़े बहुत गहणे थे, वह बेच बेच के नै अपणा आदमी का इलाज लाग गई करवाण। अर अपणा भाई दिहाड़ी लागी करण, तड़कै सांझ अपणा काम करै घर का, दिन में भाई सारा दिन मेहनत करै अपणे लोवै धोरै। तो उसका मुश्किल मुश्किल तै भाई गुजारा हो रहा था घर का, और इंसान बहुत बढ़िया थी वा। तो एक दिन भाई वा अपणा बखते काम करके ना, अर अपणे घर आले तै कहण लागी, अक अपणे गाम में भी काम कमे पावै है, अर गुजारा नहीं हो रहा अपणा। तो मैं नू करूँ, आज मन्नै कर लिया काम बखत तै। बोल्या, पास में यू शहर है अपणा, शहर में बहुत काम मिल जा है, अर पीसे भी ठीक दे दे हैं। गाम में तो पीसे भी कोनी दे के देंदे, दो चार दिन काम करां हां, जब एक दिन देवैं हैं, रोज की रोज देंदे नहीं, फेर ना अपणा काम चलदा। तो न्यू सोच के ना भाई वा उसने मन बणा लिया कि मैं शहर में काम कर आऊँगी। तो उसका आदमी बोल्या, ठीक सै, और के चारा भाई, करणा पड़ेगा काम तो, ले जुकर तन्नै ठीक लागै कर ले। तो वा अपणा आदमी नै कह के ना, अर उस दिन घर में भाई कुछ नहीं, जमा पाँच चार रोटी बणी, तो एक एक वहीं बाळकां नै दे के ना, अर आप भूखी तिसाई भाई लिकड़ ली। आदमी बीमार हो गया ना, और ध्याड़े हो गए बेचारी नै। तो वा चाली जिसी शहर में भाई, बड़ी जिसी शहर में उसने देख्या कि भाई भंडारे लाग रहे हैं शहर में, कोई पाणी प्यावै है, कोई खाणा खुआवै है, कोई भाई फल फ्रूट बांट रहा है। उसने सोच्या आज के है, बेचारी नै भाई गरीबी में तो लिकड़ी ही नहीं थी कदे, तो इसी इसी बातां का उसनै बेरा ही नहीं था, यू के हो रहा है। तो वा उड़ै एक भाई स्याणा सा आदमी देख के ना उसनै पूछण लाग गी, अक बाबा यू के हो रहा है? वो किते पाणी प्यावै हैं, किते खाणा खुआवै हैं, किते भाई वो फल फ्रूट बांटै हैं। वो बोल्या कि बेटी, बोल्या आज निर्जला ग्यास है, अर निर्जल ग्यास नै बोल्या पुनदान करया करै हैं। तो लोग भाई जिनकी श्रद्धा है वो पुनदान करै हैं, अर ग्यास का बरती रहवैं हैं। तो उसने सोच्या कि इतना पुनदान करै हैं, बरत करै हैं, तो कुछ ना कुछ भाई इसका अच्छा फल मिलता होगा। तो वा बोली, अक बाबा, के होवै है यो ग्यास का बरत? मन्नै समझा के बता, मन्नै कोनी बेरा इन बातां का। तो कुकर रहा करै हैं, के होवै है? तो उसने सारी बात पूछ ली उस आदमी पै। अक बेबे, यो ग्यास के बरत होया करै, बोल्या ऊँ तो साल में आया करै 24 ग्यास है, लेकिन या एक जेठ महीने की ग्यास होवै है नी, या निर्जल ग्यास होवै है, या सब तै बड्डी ग्यास होवै है, अर आज वा ए निर्जला ग्यास है। अर इसनै सब तै घणा पुनदान करै बोल्या। Our you कठिन व्रत होवै है। अर कठिन किसा होवै बाबा, के खाणा पीणा होवै है, के करणा होवै है? अक बेटा, जिसकी जिसी श्रद्धा हो, पुनदान करो। और खाणा कुछ नहीं होंदा इसमें, ना पीणा होंदा, ना खाणा होंदा। सिर्फ इसमें बोल्या अपणा नहा धो के, धोक पूजा करके ना, सिर्फ बोल्या इसमें दो बूंद पाणी की, जो यू अपणा हाथ का यू आड़ै सिखड़ा होवै है, न्यू गुट्ठन करांगे, तो इसमें भाई एक बूंद आओ, दो बूंद आओ, कितनी आओ, तो इसनै भर के पिया करें बस, निर्जला ग्यास नै। तो वा बोली कि बाबा, मैं तो सवेरे की भूखी तिसाई हूँ, मन्नै आज पाणी भी नहीं पिया, कड़ै मेरा पाणी याद रहवै था। अरे बाबा, बहुत सारा धन्यवाद, आपने ग्यास के बारे में बताया। तो उसने सोच ली मन में कि मैं भी आज ग्यास का व्रत करूँगी। तो जब लोग इतने भाई व्रत करै हैं, दान पुण्य करै हैं, तो कुछ अच्छी ए बात है या, तो मैं भी क्यों नहीं कर लूँ, कोई बड़ी बात भी कोनी, या तो भूखा ही रहणा है, भूखे तो ऊँ ए रहवां हां ध्यान। तो बेचारी नू सोच के ना, अर ग्यास माता का भाई सच्चे मन तै नू ध्यान धर के ना, ए ग्यास माता, मैं आज तै तेरा व्रत शुरू करूँगी, मन्नै नहीं बेरा था, तो आज मन्नै पूछा है और आज मन्नै कुछ बेरा लाग गया है, तो मैं सच्चे मन तै आपके व्रत करूँगी माता, तू ए करिए मेरा बेड़ा पार, बहुत दुखी हूँ माता मैं। तो ये भाई बात कह के ना, अर अपणा उसनै भाई राख लिया व्रत। तो आगे थोड़ी सी चाली थी, तो ग्यास माता नै भी भाई उसकी पुकार सुणी कि बहुत गरीब अर एक भाई नेक इंसान है, और देखो भूखी तिसाई नै भाई मेरा व्रत करण की सोची है। तो खुश होई भाई ग्यास माता। तो आगे एक चिणाई लाग रही थी, तो चिणाई में भाई वा आदमी खड़्या था उड़ै एक, उस पै पूछण लागी, भाई, बोले आड़ै चिणाई लाग रही है, बोले आपनै कोई मजदूर की जरूरत है? बोले बेबे, जरूरत तो सै आज तो, आज तो बोले कई लुगाई काम करें थी आड़ै, आज वो सारी ग्यास का बरती हैं अर छुट्टी पै हैं, आज तो वे मिस्त्रियां का मुश्किल काम चल रहा है, अर तू लागदी हो तो बोले बेबे लाग जा, हमनै जरूरत सै। तो वा लाग गई, तो बहुत खुश होई, काम भी मिल गया तोळा ए। देख मैं भाई ग्यास माता का नाम लेंदे मन्नै तो काम भी मिल गया तोळा ए, बहुत राजी होई, भाज भाज लाग गई बेचारी काम करण। उसनै दिहाड़ी बता दी, अक बेबे 200 रुपये मिल जाएंगे तन्नै सांझ लग, अर कर ले काम। तो अपणै लाग गई वा बेचारी। तो खूब भाई मंड के काम करया उसनै। फेर जोटा लाया दोपहर नै मिस्त्रियां नै, उसतै भी कहण लाग्गे, अक बेबे बहुत बार की लाग रही है तू, अर पाणी पी ले बोल्या। वा बोली, ना भाई बोल्या, मैं तो ग्यास का बरती हूँ। तो भाई अब बात सुण के ना, वो भी भाई बढ़िया इंसान था, तो उसकै भी भाई दया आगी, अक ए बेबे, तू क्यों आई है बोली बोल्या, ग्यास का बरती थी तो इतना घाम में तू काम करण लाग रही, यो निर्जल ग्यास का व्रत बोल्या, कठिन व्रत। तो बोली, अक भाई, मेरी मजबूरी ल्याई है मन्नै खैंच के ना, तो मन्नै, मेरे बाळक भूखे बैठे हैं घरां, तो मैं क्यूकर बैठूं घरां? तो उसनै भाई सारी बात बताई, अपणे घर की सारी हालत बताई। तो उस आदमी नै भाई दया आगी उसके ऊपर। तो उसनै के करया, अक बेबे, बोल्या, छोड़ दे तू आड़े काम नै, अर तन्नै बहुत कर लिया, तन्नै तो पूरे दिन का काम कर दिया तन्नै, तू आई है जिब की लाग रही है, जा बोल्या तू घरां अर अपने बालकां नै संभाल, अपने बालकां नै रोटी दे, वे भूखे बैठे हैं। तो आज ग्यास आले दिन देख सब भंडारे ला रहे हैं, थोड़ा पुन्न बोल्या हम भी कमा ल्यां। जा बोल्या तेरे बालकां नै तू रोटी दे, अर ले बोल्या ये 300 रुपये, 200 तो तेरे बणाए थे दिहाड़ी के, लाई थी तू, अर 100 रुपये और बेबे मेरी तरफ तै, अपने बालकां नै बेबे सुथरी ढाल रोटी खुआइए तू। लोग इतना पुन्न दान करें हैं। तो भाई नू सोच के ना उसने भी भाई उस पर दया कर ली, तो बहुत राजी होई। अक हे ग्यास माता, सच में तू तो महान है, तन्नै तो बोल्या जमा वारे न्यारे कर दिए, तेरा नाम लेंदे इतना कुछ हो गया। तो मैं तो इब तेरा भाई कदे भी जिंदगी में व्रत नहीं छोड़ूंगी, सारे व्रत करूंगी माता तेरे, अर तेरे पे ध्यान धर लिया मैंने सच्चाई पे, इब मैं तेरा पैंडा नहीं छोड़ूंगी माता। तो चाल पड़ी ओड़े तै, उस भाई का भी धन्यवाद करके, भाई बहुत घणा सारा धन्यवाद, तन्नै दया करी मेरे बच्चां पे, मेरे पे। तो जुग जुग जियो भाई तू, जुग जुग बसियो तेरा घर बार। तो अपना चाल पड़ी। फेर उसने सोच्या अक देख लोग इतने बोल्या भंडारा में लाग रहे हैं भाई, पुन्न दान करण, अर इतना पुन्न दान कमाण लाग रहे हैं, इसका भी भाई किमे फल मिलदा होगा। तो उसने सोच्या क्यों नहीं मैं भाई 300 रुपये मिल रहे हैं मन्नै, इनमें तो मैं आधे दे दूँ अर आधे अपने बालकां खातर सामान ले जाऊँगी, तड़के की तड़के देखी जाएगी। तो नू सोच के ना अक मैं भी थोड़ा बहुत भाई जिसा मेरा पै बणागा करूँगी पुन्न दान ग्यास माता के नाम पर। तो आज जाके ना भाई जोड़े था मुखिया, अक भाई ले मेरी तरफ तै भी ये 150 रुपये ले लो, मैं भी थोड़ा हा दान करना चाहूँ अपना हाथ तै। तो उन्हें ले लिए। तो भंडारा में तो भाई कोई दिया वो ले लिया करे हैं। तो वा बहुत खुश होई भाई, वो दान दे के ना, हे भगवान, हे ग्यास माता, आज तन्नै मैं इसी बणा दी कि मन्नै दान भी दे दिया, तो यू सब तेरा ही प्रताप है माता। तो वा खूब उसकी भाई मने मन इतनी राजी हो रही, इतना चांदना हो रहा उसका भीतर में, इतना हौसला हो रहा। तो फिर चाल पड़ी ओड़े तै। तो वा बोले, अके बेबे प्रसाद भी ले जा, ले जा बालकां खातर प्रसाद। तो अपने वा प्रसाद भी लेके न ग्यास माता का अर चाल पड़ी। फिर और राजी होगी, एक प्रसाद भी मिल गया, बालक खा के न भाई राजी हो जाएंगे। तो चाली जा रही थी, अपने आदमी की, अपने बालकां की भाई धुन बना रही थी। एक बेचारे तड़क्यां के भाई इसा ए खाया था, तो साइड साइड चाली जा रही थी। तो राह में एक पत्थर पड़्या था, तो उसका तोल में बेचारे को पत्थर की ठोकर लागी। और ठोकर लागी जिसी भाई उसका धरती कानी ध्यान गया, तो ओड़े उसने सोना का एक सिक्का पाया। तो सिक्का ठाया, देख्या कि तो सोना का है, तो बहुत खुश होई। और ग्यास माता का भाई फेर बार बार उसने धन्यवाद करया, हे ग्यास माता, तेरे में इतनी शक्ति, इतना प्रताप है तेरे में। आज मन्नै भाई व्रत करया है तेरा, पूरा तो करया भी नहीं है, अर आपने तो तुरते चमत्कार दिखा दिया माता, आपने तो जमा तुरते फल दे दिया। तो बहुत खुश होई। तो आके ना घरां भाई अपने आदमी आगे बताई सारी बात, बालक भी खूब राजी होए, माँ आएगी, माँ आएगी। जाके ना भाई बालकां तो सब तो दे दिया प्रसाद, खाया उनने, फिर उन खातर भाई खाना खूना बनाया। और फिर उसने भाई सारी बात बताई अपना आदमी तै, और वो सिक्का दिखाया सोना का, अक राह में मेरे ठोकर लागी थी, यो सिक्का पाया, और यो जरूर उस ग्यास माता का ही प्रताप है। तो उसने सारी बात बता दी, अक आज मैं निर्जल ग्यास का व्रत हूँ, और मन्नै आज बेरा लग गया है इस बात का, अक निर्जला ग्यास व्रती भी रहा करे हैं, व्रत भी होवे हैं। तो मैं रहगी। तो आदमी भी बहुत खुश होया। तो फिर वो अपना आदमी तै कहण लागी कि इस सिक्का का आपां के करां? तो बोल्या कि इस सिक्का का आपां दो गां ल्यावांगे। तो भाई दोनों की सहमति होगी कि हाँ, सही कहवै है, गां ल्यावांगे, गौ माता की सेवा भी हो जाएगी और अपना भी गुजारा चल जाएगा। दूध बेचांगे, घी बेचांगे और गौ माता की सेवा करांगे और कुछ अपना घर का सामान ले आवांगे जरूरत का। तो भगवान की दया तै भाई, ग्यास माता की दया तै उस सोना का सिक्का में उनका भाई दो तो गां आ गई और अपना जरूरत का कुछ सामान भी ले आए वहाँ, अपना घर का जोन सा जरूरत थी। और फिर भाई वा खूब अपने गायां की सेवा लागी करण, और अपना आदमी की तो करे थी वा बेचारी सेवा। और गायां ने भाई खूब लहणा दिया। इसी गां आई उसका वहाँ दोनों घर में न्यू कहा करे हैं केवल लक्ष्मी आगी। तो वहाँ आए साल भाई बच्चे देवें, बाछड़े बाछड़ी। तो 5-4 साल में भाई उसका जमा पूरी डेयरी होगी उसके। तो इतना काम हो गया, इतने बालक भी स्याणे हो गए, तो जमा दराट उठ गया उसका काम का। और उसने भाई जमा सच्चा मन तै भाई सारे ग्यास के व्रत करे, जितना भी पुण्य दान होंदा भाई, जितना भी उस पर, तो बहुत ज़्यादा वा पुण्य दान भी लाग गई करण, ज़्यादा तै ज़्यादा अपनी हैसियत के हिसाब तै आए ग्यास भाई बहुत पुण्य दान करण लाग गई, क्यों उसके धोरे बेचारी धोरे हो गया फिर करण ने। तो उसने भाई सारी चीज़ां की उसका जड़ा मौज होगी, लेकिन वो आदमी उसका भाई ठीक नहीं होया। बस वा उसका भाई चीस रहगी लुगाई का। तो ग्यास का व्रत कर दी और उस हरदम ग्यास माता का भाई ध्यान धर दी, हे ग्यास माता, तने सारी चीज़ां की मौज कर दी, किसे चीज़ की कमी नहीं छोड़ी माता, लेकिन एक चीज़ मैं आप झोली करके मांगू हूँ, मेरे पति ने और ठीक कर दे ग्यास माता, फिर किसे चीज़ की कमी नहीं रहेगी। तो ग्यास माता का तो भाई सच्चे भगत की पुकार जाणी थी, क्यों वा तो सच्चे मन तै करे थी सब किमे, व्रत भी सच्चे मन तै करे थी, भजन भी सच्चे मन तै करे थी, पूजा भी सच्चे मन तै करे थी और दान पुण्य भी सच्चे मन तै करे थी। बहुत नेक इंसान थी। तो निर्जल ग्यास आई, तो उस दिन उसने भाई पूरा भंडारा लाया, जितनी उसकी हैसियत थी, उससे फालतू उसने पुण्य दान करया। बहुत खुश होई, बहुत राजी होके भाई सारे काम करे उसने। तो रात ने ग्यास माता ने भाई उसते दर्शन दे दिए खुश होके ने, अक भगतनी, मैं तेरी भक्ति तै खुश होई, तू बहुत सच्ची भगतनी है, बहुत नेक इंसान है तू, अर मांग जो कुछ मांगे। तो वा बोली, ए माता, तन्नै किसे चीज़ की कमी नहीं छोड़ी, मैं के मांगू तेरे पे? तन्नै तो मेरी खातर वो कर दिया, कोई भी नहीं कर सकदा। माता, तन्नै किसे चीज़ की भी कमी नहीं छोड़ी ना। फिर भी बोल्या, मांग तू जो कुछ मांगे। वा बोली, अक माता, धन तो भतेरा दे दिया आपने, अर मौज कर दी म्हारी तो जमा। बस एक ए कमी है माता, मेरा जो यो पति है, यो नहीं ठीक हो रहा। हमने कोशिश कर ली भाई, इसने दवाई भी दिवावां हाँ, मालिश भी करां हाँ, सब किमे करां हाँ, जड़ा जो बतावे भाई, ओड़ा लेके जावां हाँ, तो यो ठीक नहीं हो रहा। तो वा बोली, अक जा भगतनी, सुबह तेरा आदमी अपने पायां तै चालेगा, अर यू मेरा आशीर्वाद है। तो वा बहुत खुश होई या बात सुन के ना, अर ग्यास माता भाई अंतर ध्यान होगी। उसका सुपना टूट्या, तो देखे खाट पे बैठ के ना, ग्यास माता थी। तो फिर सोच्या उसने, ओहो, ग्यास माता तो मेरे सपना में आई थी, अर वा तो आशीर्वाद तो देगी बढ़िया ए। देखो भी भाई, उसे पे विश्वास है, जो भाई उसने कहा है, ग्यास माता पूरी करेगी। उसने पूरा अटल विश्वास था अपनी ग्यास माता पे। तो वा बेचारी ने भाई फिर कोनी उसने खुशी में नींद आई, तो अपने लोटी रही। तो भाई सवेरे उठे, सवेरे उठे तो देख्या उसने कि आप उठे नहीं, आई अपना आदमी धोरे तै। अक ना, आज तो मन्नै बेरा नहीं बोल्या, इसी नींद आई, इतनी चैन की नींद आई बोल्या, आज तो मैं बोल्या एक बार भी नहीं उठ्या ना, तो रात ने मन्नै बहुत कम नींद आया करदी, क्यों सारे दिन पड़े पड़े बोल्या जमा बोर हो जा आदमी भाई, 24 घंटे पड़्या रहना। तो वा बोली, अक चलो कोई बात नहीं, इब उठ लो अर चलो मैं ठाऊंगी। तो वा अपना सहारा दे के ठा कर दी। तो उसने भाई जिसा वो बैठाया अर सहारा दिया, तो अक मेरा तो पां में मन्नै इसा लाग्या जणू ताकत सी आगी। तो जिसे भाई उसने पां धरे खाट तै तले, तो उसके पां भाई उसने इसे लागे कि मेरे पायां में मजबूती आगी। तो उसने और थोड़ा भाई हल्का हाथ पकड़्या, तो और भाई अपने पायां तै उचाल्या थोड़ा थोड़ा, तो बहुत खुश होए भाई। आदमी भी बहुत खुश होया और उसका घरआली भी बहुत बहुत खुश होई। अक आप ठीक हो गए? बोले, न्यू कुकर? अक क्यूकर के? ग्यास माता आई थी बोले अपने, अर सपना में कह गई थी, अक सवेरे तेरा आदमी अपने पायां तै चालेगा। सच में भाई ग्यास माता ने जो कहा था वो करके दिखाया। तो उसका आदमी भाई अपने पायां तै चाल पड़्या, बिल्कुल ठीक हो गया, बिल्कुल स्वस्थ हो गया। देखो भाई ग्यास माता का प्रताप देखो आप। तो भाई न्यू कहां हम तो, के जिसी भाई उस लुगाई के ग्यास माता ठूठी, इसी सबके ठूठियो भगवान, इसी सबके आइयो ग्यास माता। और सब भाई ग्यास माता का व्रत करया करो, सच्ची आत्मा तै, सच्ची भाई दिल तै। और जो भी करो भाई ग्यास माता का नाम पे पुण्य दान जितना भी करो अपने हैसियत के हिसाब तै भाई थोड़ा घणा जरूर करया करो। तो देखो ग्यास माता का प्रताप, एक गरीब परिवार भाई जिसने भाई रोटियां के खाण के भी लाले पड़ रहे थे, और ग्यास माता ने भाई देखो कड़े तै कड़े पहुंचा दिए, सब किमे ठीक कर दिया उस घर में भाई, जमा रंग ला दिए, ठाठ ला दिए ग्यास माता ने। जिसी ग्यास माता भाई उस परिवार पर ठूठी, इसी सब पर ठूठियो। तो बताइए भाई, या कहानी आपने किसी लागी? राम राम, जय हरियाणा, जय भारत। बोलो जय ग्यास माता, जय मेरी ग्यास माता, जय मेरी ग्यास माता। दे के आऊँ, और नीचे दे के आऊँ, उरे दे। दे दो। ऊपर तो नहीं। तो वे सुन ली हमने कहानी, और ये आपने सूरजी महाराज ने पानी दे आऊँगी, और तुलसी में तो वे दिया कोन करते, बाकी मन्ने बेरा कोन था, मन्ने यूट्यूब पे देखा आज। हाँ, ना, मन्ने तो बाहर का मीठा माठा कोन खाना। मैं तो कहानी सुन ली तो। पीणा कोन था मन्नै, एक सवा महीना तक कोन पीणा जो घर नू मरया पाछै। पाणी पूणी की टाट कोन लागती, चाह चू की इसके लागै, फेर मखा गए का फायदा के होया? बुरा मानण की तो बात कोनी, कह दी उसनै गीता नै। आहो, नहीं तो आ जांदी, आना तो किमें था। अब तो जा। शुभम है, शुभम है। ओड़ै दे दी कुर्सी कानी। दे।